Subscribe to our channel, Sin TV News, and press the bell icon for the latest updates. अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम से गॾु मां आहियां गौहर गांगरो। नाज़रीन अपोज़िशन सरगर्म आहे ऐं मुसलसल जलसा करे पई, जॾहिं त ऐवान में बि अपोज़िशन जेको आहे उहा सरगर्म नज़र अचे पई। अॼु जेको क़ौमी असम्बली जो इजलास हो, उन इजलास में हुकूमत पारां जेके हुकूमती बेंचिस ते आहिनि उनजो कोरम पूरो न कयो वियो। अपोज़िशन पारां कोरम पॉइंट आउट कयो, जंहिं बैदि इजलास मुलतवी कयो वियो, जॾहिं त अपोज़िशन पारां सख़्तु तनक़ीद साम्हूं आई आहे ऐं हुकूमत ते इहो बावर करायो आहे त हुकूमत जेकॾहिं ऐवान में हुकूमती मेंबर ऐं अक्सरियत जेकॾहिं ज़ाहिर नथी करे सघे त हिकु अवामी सतह ते मसइला त मौजूदु आहिनि, पर ऐवान जे जेको फोरम ते आहे उते बि अपोज़िशन जो चवणु आहे त हुकूमत नाकाम थी चुकी आहे। बार बार इहो ॾिठो वियो आहे त हुकूमत पारां जेको कोरम आहे असम्बली में उहो पूरो थियणु ॾाढो मसइलो रहियो आहे अपोज़िशन जो, ऐं इहो बार बार स्पीकर पारां हुकूमती बेंचुनि खे हिदायत कई वई आहे त कोरम पूरो कयो वञे, छो त ऐवान जी जेका बिज़नेस आहे उहा कोरम पूरो न हुजण जे करे उकलाए नथी सघिजे। ज़ाहिर आहे अपोज़िशन खे बि इहो मौक़ो मिली वेंदो आहे तनक़ीद करण जो, जॾहिं त जेको अपोज़िशन जो इतिहाद आहे उन्हनि जो एहतजाज बि जारी आहे, त जलसा बि जारी आहिनि, त उन मौक़े ते इन क़िस्म जा जेके इवेंट्स आहिनि उन्हनि खे मौक़ो फ़राहम करनि था हुकूमत खे तनक़ीद करण जो। जॾहिं त ॾिठो इहो वियो आहे त ज़ाहिर आहे कराची में जेको जलसो हुयो अपोज़िशन जो, उनखां पोइ कैप्टन सफ़दर जी गिरफ़्तारी ऐं उनखां पोइ पुलिस अफ़सरान पारां जेका हिकु डिघी मोकल वारो इशू हुयो, उन बैदि आर्मी चीफ साहब मुदाख़लत कई ऐं उनखे जांच जो हुकुम पिणु ॾिनो। इहे सभु मामला आहिनि, अॼु असां पंहिंजे प्रोग्राम में डिस्कस कंदासूं। जी हिन वक़्तु वीडियो लिंक ते असां सां मौजूदु आहे मुस्लिम लीग नवाज़ जो अॻवान खियलदास कोहिस्तानी साहब, जेको क़ौमी असम्बली में मेंबर पिणु आहे। अॼु क़ौमी असम्बली में हुकूमत कोरम पूरो न करे सघी, जंहिं ते अपोज़िशन शदीद तनक़ीद कई आहे ऐं खां असां मालूम कंदासूं त कोरम पूरे न करण बैदि उते अपोज़िशन जो ऐं ऐवान जो छा माहौल। अस्सलाम वालेकुम कोहिस्तानी साहब। खियल साहब इहो ॿुधायो त अॼु बि माज़ीअ वांगुरु ऐं मुख़्तलिफ़ रिवायतनि मूजिबि PTI हुकूमत अॼु क़ौमी असम्बली में कोरम पूरो न करे सघी आहे। तव्हां छा चवंदो त जेको हिन वक़्तु अपोज़िशन रस्तनि ते सरगर्म आहे ऐं ऐवान में बि सरगर्म आहे, त इहो कोरम पूरो न करणु हुकूमत जी छा था सम्झो त हुकूमत जी नाकामी ऐं हिकु इख़लाक़ी मथभरी आहे अपोज़िशन जी? गौर साहब ॾिसो, जीअं जॾहिं खां 16 तारीख़ ते गुजरांवाला में PDM जो तारीख़ी जलसो थियो ऐं जॾहिं अवाम PDM जे सॾ ते निकिती गुजरांवाला में, पोइ 18 तारीख़ ते कराची में हिकिड़ो वॾो जलसो थियो पीपल्स पार्टी मेज़बानी में, ऐं उते बि तमामु वॾे अंग में माण्हुनि हिकिड़ो जलसो थियो ऐं अवाम उन PDM जे मौक़िफ़ सां ताईद कई ऐं उन्हनि भरपूर शिरकत कई। पर तव्हां ॾिठो त हीउ जेको इजलास हो 16 तारीख़ ते जेको सॾायो वियो, उजलत में सॾायो वियो, इन करे सॾायो वियो त PDM जी तहरीक शुरू थिए पई, MNAs खे उन्हनि में रोकिजे, जीअं मतिलबु उहो इजलास में अचनि या जे अपोज़िशन जा MNA आहिनि उहो पंहिंजो कमु न करे सघनि। पर तव्हां ॾिठो त जेके बि MNA हुआ उन्हनि इलाइक़नि जा उहे उते मौजूदु हुआ, उन्हनि जलसे में शिरकत कई। हालांकि पार्लियामानी पार्टी जो वज़ीर आज़म इजलास बि घुरायो ऐं उन्हनि हिकिड़ी तयारी बि कई, भरपूर तयारी कई त उनखे 16 तारीख़ ते उते पार्लियामेंट जे अंदरि प्राइम मिनिस्टर ख़िताबु कंदो, उनखे जवाबु ॾींदो। पर उन ऐवान में अपोज़िशन जो एहतजाज एॾो भरपूर हो जो वज़ीर आज़म खे वापसि वञिणो पियो ऐं उन पंहिंजो ख़िताबु मौखर कयो, हू अवाम सां मुखातिबु न थी सघियो, छाकाणि त ॿ सबब आहिनि। ॾिसो, जेके ही कोरम टुटण जो सबबु हिकिड़ो अपोज़िशन जो फेस करण त न आहे, उहो ज़ाहिर न पिया करे सघनि, छाकाणि त हाणे अपोज़िशन बिल्कुलु पूरे हिकिड़े इतिहाद सां मुनज़म तरीक़े सां तहरीक पंहिंजी शुरू करे छॾी PDM जे प्लेटफॉर्म तां। हिकिड़ो त उहो सबबु आहे। ॿियो जेको मुल्क में महांगाई वधी आहे, जेको ख़ुदि PTI जे MNAs जी जेको उन पार्लियामानी पार्टी जी मीटिंग में जेके मतिलबु बेज़ारी जो इज़हार कयो हुकूमत जी पंहिंजी गवर्नमेंट जे पॉलिसियुनि ते, जेको उन्हनि तनक़ीद कई, जेको हल्कनि में हू जॾहिं वञनि था PTI जा MNAs या हुकूमती दौर जा इतिहादी, त हुननि खे इहे समूरियूं तनक़ीदूं बर्दाश्त करणियूं पवंदियूं। हू सम्झंदा असांखे वरी बि इलेक्शन में अचिणो आहे, हीअ सभु मोरावा हिकिड़ा मुख़्तलिफ़
गॾाए उन्हनि खे ॾिना विया, पर हू उन्हनि खे ज़ाहिर पंहिंजो फ्यूचर हुजे त हाणे माण्हू सम्झां थो PTI पंहिंजी अक्सरियत जीअं ऐवान में आहे उहा इख़लाक़ी छा मतिलबु हिकिड़ो अगरि जीअं तव्हां ॾिठो बजट में उन्हनि ज़बरदस्ती हिकिड़ो उन्हनि खे घुराए बजट त पास करायो, पर उन्हनि जी का दिलचस्पी हिननि सां न रही। हुन में ॿ सबब आहिनि, हिकिड़ो त महांगाई ऐं मईशत जी तबाही, ऐं ॿियो हुननि जे पार्लियामेंट खे रेस्पेक्ट न ॾियणु, पार्लियामेंट में मौक़ो न ॾियणु, हुननि जे तहफ़ुज़ात दूरि न करणु, इहो बि सबबु आहे। त उनखां वॾी ॻाल्हि डेवलपमेंट जेकी आहे उहा अपोज़िशन जो रोल आहे। तव्हां पार्लियामेंट बेतौकीर हिननि कई आहे, हुननि खे तव्हां ॾिसो पिया, पर इन सां गॾु तव्हां इहो ॾिसो त 19 तारीख़ ते जेको कराची में इंसिडेंट थियो, जेको आवारी टावर ते होटल में मरियम नवाज़ साहिबा जे कमरे ते जहिड़े नमूने का कई वई, जेको चादर चौधरी जो तक़दुस पामाल कयो वियो, उनखां पोइ सिंध IG पुलिस सिंध जो जेको अगवा थी वियो, उन सॼे सूरत हाल में वज़ीर आज़म किथे आहे, वज़ीर आज़म जी मौजूदगी किथे आहे, हू का ख़बर न आहे त वज़ीर आज़म छा पियो करे। हिन सॼे मामले खां हिन सॼे इंसिडेंट में हिकिड़ो वॾो हिकिड़ो ॿ वाक़िया थी विया, उन ते उनजी का बि दिलचस्पी या उनजी का बि रद्दमल न आयो, त इहो ज़ाहिर करे थो त हुकूमत मफ़लूज थी चुकी आहे ऐं हिन ॿिनि जलसनि हुकूमत खे कमज़ोर करे छॾियो आहे। ऐं ईंदड़ 25 तारीख़ ते जेको थिए पियो कोयटा में, उहो वधीक हुकूमत जे जेको इतादनि में बि ॾार विझंदो। ऐं आउं सम्झां थो हीअ हुकूमत हाणे चंद महीननि जी महिमान आहे, 9 साल ई जेको सो न ॾिसी सघंदी, जेको मुंहिंजी ज़ाती राय आहे, जेको आउं ॾिसां पियो। ऐं छाकाणि त अवाम बि बेज़ार थी चुको आहे, ऐं PTM ख़ुदि बि चाहे थो त हाणे जेको सो असां अवाम सां या अवाम जे मसइलनि खे असीं अवाम खे अकेलो न छॾियूं, असां हिननि खे काफ़ी वक़्तु ॾेई छॾियो। सो आउं सम्झां थो हुकूमत जो हाणे करण जो को जवाज़ उन्हनि वटि न बचियो आहे। अच्छा खेल साहब, तव्हां कैप्टन सफदर जे वाक़े जी ॻाल्हि कई, त उन ते वफ़ाक़ी वज़ीरनि जो त इहो बार बार इहो चवणु आहे त इहा हिकिड़ी साज़िश आहे, हिकिड़ो मनसूबो घड़ियो वियो, जेको बिलावल हाउस कराची में इहो मनसूबो घड़ियो वियो आहे, इन जे पुठियां सियासत आहे। तव्हां छा था सम्झो त इहो जेको वाक़ियो आहे, छा वाक़ई पॉलिटिकल हिकिड़ो फ़ाइदो हासिलु करण लाइ कयो वियो? बिल्कुलु, कंहिं हद ताईं जेको वज़ीर चवनि था इहा साज़िश आहे, त वज़ीर सही चवनि था, छाकाणि त इहा साज़िश PTI गवर्नमेंट कई आहे, प्राइम मिनिस्टर हाउस मां थी आहे। कराची जे गवर्नर हाउस खे प्राइम मिनिस्टर हाउस मां या वफ़ाक़ मां इस्तेमालु कयो वियो आहे। IG खे धमकियूं गवर्नर साहिबु ख़ुदि ॾिनियूं आहिनि, उहो ख़ुदि एतिराफ़ बि करे चुको आहे। ऐं हिन जो मक़सदु सिर्फ़ु हिकिड़ो ई हो त PTM जे इत्तेहाद खे तोड़िजे, पीपल्स पार्टी PMLN या JUF या जेके PTM जी जमायतूं आहिनि, उन्हनि जे विच में दरार विझे। इहा सॼी साज़िश, सही था चवनि, साज़िश हिननि कई आहे, हिननि खे ख़बर त असां साज़िश कई आहे। इहा साज़िश दरअसल इन मनसूबे जी हुई, ऐं हिन सॼे मनसूबे पोयां पर चवंदा आहिनि त जंहिंमें हिननि हिकिड़ो बुराई सोची पर अलाह जे तरफ़ां बहितरी हुई, ऐं उन में सॼो ई निर्वार थी विया आहिनि। हिननि जो सॼियूं जेके साज़िशूं साम्हूं अची चुकियूं आहिनि, ऐं उन ते जेको उन सॼे ॿिन्ही वाक़ियनि जो जेको हिकिड़ो वॾा वाक़िया थिया आहिनि, उन ते प्राइम मिनिस्टर जी ख़ामोशी उन साज़िश जो बिल्कुलु अकासी करे थी त इहा वाक़ई साज़िश हुई जेका हिननि ठाही हुई, जंहिंमें गवर्नर उनजी पार्टी खे उते इस्तेमालु कयो वियो। ऐं हीअ चवनि था त भई क़ाइद एज़म जे मज़ार ते नारो छो लॻो। मूंखे इहो ॿुधाए, जेकॾहिं पाकिस्तान जी अवाम क़ाइद एज़म मोहम्मद अली जिन्ना साहिबु असांजो पॉलिटिकल लीडर आहे, असांजो विज़नरी लीडर आहे, पाकिस्तान जो बानी आहे, हिकिड़ो सियासी लीडर आहे हिन खिते जो, को असांजो मज़हबी स्कॉलर या को अहिड़ी मज़हबी जॻह न आहे जिते मतिलबु नारो जॾहिं पाकिस्तान जे माण्हूअ खे किथे बि का उम्मीद नज़र न ईंदी त उहो क़ाइद एज़म जी मज़ार ते क़ाइद एज़म सां वञी मुखातिब थींदो। अच्छा, तव्हांजो चवणु आहे त कैप्टन सफदर जेको उते नारेबाज़ी कई, उहा हिकु सियासी दांह हुई, हिकिड़ो ॾोरापो हो, तव्हांजो चवण जो मक़सदु इहो? बिल्कुलु, जेको बि पॉलिटिकल इहो नारो मादरे मिलत जो बि आहे, इहो क़ाइद एज़म जो विज़न बि आहे त हिन मुल्क में सिविल बालादस्ती हुजे, हिन मुल्क जे समूरा जेके इदारा आहिनि पंहिंजे डोमेन में रही कमु कनि। इन अहिड़ो को बि ग़लति ॻाल्हि उते न कई वई। पर वॾी ॻाल्हि गौर तव्हां ॾिसो त हिन सॼे वाक़े जो ई ॻाल्हि हू बेरुमती कनि था, ऐं FIR कहिड़े केस जी कटी अथनि त हुन कैप्टन सफदर साहिबु धमकियूं ॾिनियूं आहिनि
त हाणे उहो CM बि इन जी साज़िश नाकाम कई त जंहिं माण्हू जेको दहशतगर्द हो, जेको पुलिस खे मतलूब आहे, जेको ॾोहारी हो, जेको हलीम आदिल शेख जो भाणीजो आहे ऐं हिननि जो पार्टी जो कारकुन आहे, उनजो क्रिमिनल रिकॉर्ड बि साम्हूं आयो ऐं उहो CM ॿुधायो त उन वक़्तु उनजी जेकी लोकेशन हुई उन सराउंड में हिते मौजूदु न 20 खां 25 किलोमीटर हू परे मौजूदु हो। त सॼी साज़िश जेकी हुई जंहिंमें सभई मोहरा शामिलु हुआ, गवर्नर हाउस खां वेंदे पार्टी जा लीडर, कुझु हिकु त वफ़ाक़ी वज़ीर जहिड़े नमूने धमकियूं ॾिनियूं, जहिड़े नमूने सिंध जे पुलिस ते हिननि हमलो कयो आहे, हिकिड़े इदारे ते जॾहिं ॻाल्हि कंदा त असां इदारनि जो एतिराम कयूं था। तव्हां ॾिसो सिंध पुलिस हिकिड़ो वॾो इदारो आहे, हुन जूं हिकिड़ी कुर्बानियूं आहिनि, कराची टारगेट ऑपरेशन हुजे, सिंध जे अमन जो मसइलो हुजे, सिंध पुलिस में काफ़ी अहिड़ा सुठा ऑफिसर मौजूदु आहिनि, हिकिड़ा CSS ऑफिसर, ईमानदार ऑफिसर मौजूदु आहिनि। सिंध जे पुलिस जो हिकिड़ो पंहिंजो मुक़ाम आहे, उनखे कहिड़े नमूने दबाव विधो वियो, कहिड़े नमूने उन्हनि जी बेइज़ती कराई वई, हेॾो वॾो हिकिड़ो पाकिस्तान में इंसिडेंट थी वियो ऐं हुकूमत हुन सॼी साज़िश करे पोइ ख़ामोशी इख्तियार करे छॾी। ठीकु आहे खील साहब, हिते वठूं था मुख़्तसर ब्रेक ऐं ब्रेक खां बाद हाज़िर थींदासूं। नाज़रीन असां सां गॾु रहिजो। नाज़रीन वेलकम बैक। खील साहब, तव्हां ॿुधायो त PDM खे ही जेको बि हुकूमत जा इल्ज़ाम आहिनि उहो अपोज़िशन जो इतिहाद आहे उनखे हिकिड़ी टोड़ण ऐं विखेरण जी साज़िश आहे, त तव्हां छा था सम्झो जेको कराची में इहो जलसो थियो ऐं उन जलसे में पाकिस्तान पीपल्स पार्टी जे स्लोगन तहत मुस्लिम लीग नवाज़ जी लीडरशिप जा उते तस्वीरूं लॻियूं वयूं, इहो पहिरियों भेरो नज़र आयो त पीपल्स पार्टी मुस्लिम लीग नवाज़ खे एॾो वार्म वेलकम कयो आहे, त तव्हां छा था सम्झो त इहो हिकु सुठो सवण आहे, कहिड़ो मैसेज आहे त हिकु पार्टी ॿिए पार्टी खे इन लेवल ते आजियां बि करे थी, क़बूल बि करे थी, जॾहिं त माज़ीअ जी जेका तारीख़ आहे ॾाढी तल्ख़ बि रही आहे इन्हनि पार्टियुनि जी। बिल्कुलु तव्हां सही था चओ गौर, हिन ॿिन्ही पार्टियुनि जो हिकिड़ी तलख़ तजर्बा, तलख़ हक़ीक़तूं उहे मौजूदु आहिनि, पर उन माज़ी खे मोहतरमा शहीद बेनज़ीर भुट्टो, नवाज़ शरीफ़ साहब चार्टर ऑफ डेमोक्रेसी खां पोइ समूरे हिकिड़ी साइड ते रखी हिन मुल्क में जमहूरियत ऐं सिविल बालादस्ती लाइ पाकिस्तान जे लाइ हू गॾु थिया हुआ। तव्हांखे ही पहिरियों दफ़ो PMLN या पीपल्स पार्टी या JUF जी लीडरशिप या ॿियूं पार्टियूं जेके आहिनि उन 11 जेके जमायतूं उहे गॾु न थियूं आहिनि। ARD में बि तव्हां इहो ॾिठो हूंदो त हिकिड़े स्टेज ते पीपल्स पार्टी PMLN परवेज़ मुशर्रफ जे दौर में ARD जे प्लेटफॉर्म ते बि गॾु हुई। ऐं आउं सम्झां थो जेको मरियम नवाज़ साहिबा जॾहिं कराची एयरपोर्ट ते लथी ऐं आउं बि उते मौजूदु हुन सां गॾु जेकी रैली हुई उनमें PMLN जो जेको सिंध जे वर्कर हो कराची खां कश्मीर ताईं उन भरपूर रैली हिकिड़ी निकिती, भरपूर उन्हनि जो इस्तक़बाल थियो। लखे माण्हू जेके उन शायरा फैसल ते हज़ारे माण्हुनि जा जेके काफ़िला हुआ, कैंप्स हुयूं, उते उन्हनि जो जोश ख़रोश तव्हां ॾिसण जहिड़ो हो। मां सम्झां थो PMLN जी हिकिड़ी मरियम नवाज़ जी सिंध में हिकिड़ी जेकी यात्रा थी सियासी हवाले सां, हालांकि इहे सोग जो ॾींहुं हो 18 अक्टूबर, ऐं उन मौक़े ते ई जेको PDM जो जलसो पीपल्स पार्टी जी मेज़बानी में, ऐं हिकिड़ो ही मुल्क जी जमहूरियत जे लाइ, पाकिस्तान जे इस्तिकाम लाइ, पाकिस्तान जी तरक़ी ऐं ख़ुशहाली लाइ हिकिड़ो नओं पैगाम हो। ऐं आउं सम्झां थो हिन जेके ही हुकूमत आहे हिकिड़ी नालाइक़ हुकूमत, उनखे उन जे लाइ ज़रूरी आहे त डेमोक्रेट जेके पार्टियूं आहिनि पाण में गॾिजी हिकिड़े मौक़िफ़ ते हिकिड़े हिन सॼे हिन जेको हुकूमत जी नाअहली नाकामी आहे इनखे कंहिं नमूने हुकूमत खे हिन मां जान छॾाइण जो इहो रवाइद रस्तो आहे, ऐं जंहिं ते PDM बिल्कुलु हले पई। आउं सम्झां थो हिकिड़ो तारीख़ी जलसो थियो ऐं हिकिड़ो बहितरीनु जलसो उनखे सबूदास करणु उन्हनि जे सॼे PDM खे करण जे लाइ जेकी साज़िश कई वई ऐं उहा बि नाकाम थी चुकी आहे। त आउं सम्झां थो PDM हिकिड़ो मौसर ऐं हिकिड़ो वधीक मज़बूत ऐं सां अॻियां वधंदो। तव्हां छा था सम्झो खील साहब, हिन वक़्तु वफ़ाक़ी हुकूमत ख़त बि लिखियो आहे बरतानिया खे त मुस्लिम लीग नवाज़ जी जेका लीडरशिप आहे नवाज़ शरीफ़ उनखे वतन वापसि मोकिलियो वञे, छो त अदालत में उनजो केस हलंदड़ आहे ऐं इश्तिहारी करार बि ॾिनो वियो आहे। तव्हां छा था सम्झो त नवाज़ शरीफ़ साहब जी जेका तक़रीर आहे इंतिहाई सख़्तु ऐं तल्ख़ जेका तक़रीर आहे, उन बैदि जॾहिं नवाज़ शरीफ़ साहब वापसि अची वञे थो मुल्क अंदरि, त पोइ छा था सम्झो त इहा सूरत हाल ॾाढी गंभीरता अख़्तियार करे न वेंदी, मथसि संगीन इल्ज़ाम पिणु आहिनि?
गौर ॾिसो, नवाज़ शरीफ़ साहिबु पाकिस्तान ईंदो, बिल्कुलु ईंदो, पर हिननि जे चवण ते न ईंदो। उनखे जॾहिं डॉक्टर इजाज़त ॾींदा, डॉक्टर सम्झंदा हेल्थ हुनजी बहितर आहे, उन्हनि खे मुकमल हाणे सफ़र करे सघे थो, त मां सम्झां थो 1 मिंट बि असांजो क़ाइद नवाज़ शरीफ़ साहिबु देरि न कंदो ऐं उहो वतन मोटी ईंदो, केसिस खे बि मोह ॾींदो ऐं जेके बि आहिनि उहो। बाक़ी ही छा था चवनि, ही छा था सोचीनि, हिननि जो बयानियूं छा आहे, इहो बयानियूं हाणे हिननि जो माण्हू ॿुधण लाइ तयारु न आहिनि। ॻाल्हि नवाज़ शरीफ़ जी तलख़ तक़रीर जी ॻाल्हि ई न आहे। नवाज़ शरीफ़ साहिबु बिल्कुलु सवली सिधी ॻाल्हि कई आहे, चिटी ॻाल्हि कई आहे, ऐं उन मौक़िफ़ ऐं उन बयाने जी ताईद 19 तारीख़ ते कराची में थी चुकी, जॾहिं सिंध जो IG अॻुवा थी वियो, त स्टेट अबोव स्टेट जेको ॻाल्हि करे थो, रियासत जे अंदरि रियासत, आउं सम्झां थो रियासत जे मथां रियासत, उहो उन बयानियूं चिटो थी वियो त वाक़ई जेकी नवाज़ शरीफ़ ॻाल्हि करे थो उहा ठीकु ॻाल्हि करे थो, सही ॻाल्हि करे थो, ईअं न थियणु खपे। इहो ई इख़्तिलाफ़ राय आहे, इख़्तिलाफ़ आहे जेको मतिलबु उहो सम्झंदा असां इख़्तिलाफ़, पर आउं सम्झां थो इहो मुल्क जे लाइ बहितरु आहे त इदारा पंहिंजे डोमेन में रही कमु कनि। हर इदारे खे, कंहिं बि इदारे खे बेतौकीरी न कई वञे, कंहिं बि इदारे खे पार्लियामेंट खे पंहिंजो कमु करणु ॾिनो वञे, पार्लियामेंट जी पंहिंजी बालादस्ती आहे उनखे क़ाइमु रखियो वञे। त आउं सम्झां थो नवाज़ शरीफ़ साहिबु अहिड़ी का बि ॻाल्हि न कई आहे जंहिंसां को इख़्तिलाफ़ पैदा थिए, तलख़ियूं पैदा थियनि। हिन तलख़ियुनि खे घटि करण जो हिकिड़ो ई रस्तो आहे, उहो आहे त इदारा पंहिंजे डोमेन में रही कमु कनि, ऐं नवाज़ शरीफ़ जो बयानियूं अवाम जे पटांदड़ मसइलनि जेके बि मसइला आहिनि उन्हनि जो हल उन बयाने में आहे। ऐं जेकॾहिं नवाज़ शरीफ़ जो बयानियूं अवाम खे पसंदि न हुजे हा त गुजरांवाला जी अवाम न निकिरे हा 16 तारीख़ ते, ऐं 18 तारीख़ ते मरियम नवाज़ जो ईअं तारीख़ी इस्तक़बाल न थिए हा शारा फैसल ते। इहो सबूत आहे त पाकिस्तान जी अवाम जी अवाम सपोर्ट त अपोज़िशन खे हिन वक़्तु नज़र अचे पई, उन्हनि जे जेके जलसनि में माण्हू शरीक थियनि पिया ऐं उन्हनि जी जेका एनर्जी लेवल आहे उहो नज़र बि अचे थो। पर विद इन पार्टी इशू आहे, बदइतमादी बि चयो पियो वञे त अपोज़िशन विद में बदइतमादी अञा ख़तमु न आहे थी, जॾहिं त पार्टियुनि अंदरि बि मामला आहिनि। जीअं नवाज़ लीग में मरियम नवाज़ फैक्टर आहे, शहबाज शरीफ़ फैक्टर आहे, इहे मामला बि आहिनि। इन जे करे चयो पियो वञे त पार्टियुनि अंदरि ऐं अपोज़िशन अंदरि अञा खोड़ सारी खिचड़ी आहे जेका पचे पई, ऐं बज़ाहिर जेको चयो पियो वञे ईअं कोन आहे। गौर ॾिसो, ही जमहूरी पार्टियूं आहिनि, पार्टियुनि जे अंदरि जेके लीडरशिप हूंदी आहे या जेके वर्किंग CC जा मेंबर हूंदा आहिनि या CWC जा मेंबर हूंदा आहिनि, हिकिड़ो तरीक़ेकार आहे जमहूरी पार्टी जो। उन में कंहिं मेंबर जी का या उन कंहिं लीडर जी का राय फ़र्क़ु थी सघे थो, पर आउं तव्हांखे ॿुधायां मुस्लिम लीग नून जो क़ाइद नवाज़ शरीफ़ आहे। अॼु बि फ़ैसिला, कल्ह बि फ़ैसिला जेके थिया थे क़ाइद नवाज़ शरीफ़ साहिबु कया थे। पार्टी जो सदर हिन वक़्तु शहबाज शरीफ़ साहिबु आहे, उहो हिन वक़्तु जेल में आहे। पार्टी मरियम नवाज़ पंहिंजी जॻह पाण ठाही आहे पंहिंजी कुर्बानीुनि सां, पंहिंजे अमल सां, ऐं हिन वक़्तु पार्टी हिकिड़ो डिसीशन ॾिनो त जेके PDM जा जलसा आहिनि उहा मरियम नवाज़ लीड कंदी, छाकाणि त शहबाज शरीफ़ साहिबु हिन हुकूमत जो बरबरियत जो शिकार आहे, हिन वक़्तु क़ैद आहे ऐं कूड़नि केसनि में हुनखे रखियो वियो आहे। त पार्टी वटि हिकिड़ो गॾियल फ़ैसिलो हो, मुतफ़िक़ा फ़ैसिलो आहे, जंहिं तहत ही सॼी स्ट्रेटेजी इहो ख़्वाब या इहे वाइवल आहे। इहा प्रोपेगंडा 30 सालनि खां कोशिशि बि कई पई वञे, इहा प्रोपेगंडा वक़्तनि वक़्तनि में कई बि वेंदी आहे, पर PMLN कल्ह बि मुतहद हुई, अॼु बि मुतहद आहे क़ाइद नवाज़ शरीफ़ जा साहिब जे क़यादत में। ऐं तव्हांखे ॿुधायां, कंहिंखे बि इन ॻाल्हि ते एतिराज़ु न आहे त शहबाज शरीफ़ सदर छो आहे, कंहिंखे बि इन एतिराज़ु न आहे त क़ाइद नवाज़ शरीफ़, सभु क़ाइद नवाज़ शरीफ़, पार्टी सदर शहबाज शरीफ़, ऐं हाणे मरियम नवाज़ जेको PDM खे ख़िताब करे पई, जेको पार्टी जी नुमाइंदगी करे पई, उन सभिनी खे इतफ़ाक़ आहे, इतफ़ाक़ राय सां इहे फ़ैसिला थियनि पिया। ऐं तव्हां ॾिठो त कहिड़े नमूने गुजरांवाला में ख्वाजा आसिफ़, एहसन इक़बाल, शाहिद खाकान आबादी, असांजे राना सनावाला, जेकी सीनियर लीडरशिप हुई, उन्हनि जा ख़िताब बि तव्हां ॾिठो त कंहिं बि मुक़रर जी तव्हांखे लफ़्ज़ में का बि फ़र्क़ु न हो। सभु समूरी पार्टी नवाज़ शरीफ़ साहिब जे बयाने ऐं हुनजी तक़रीरुनि सां हिकु हिकु हुर्फ़ जेको हुनजो आहे उन सां गॾु बीठी आहे, उनजे हुकुम, उनजी हिदायतुनि सां बिल्कुलु अमल करे पई। पार्टी जे अंदरि को बि अहिड़ो मामिलो कोन्हे जेको, आउं ख़ुदि CWC जो मेंबर आहियां, उहो मीटिंग अटेंड करे चुको आहियां। उनखां अलावा आउं सम्झां थो त हिन वक़्तु जेतिरी पार्टी मज़बूत आहे,
जहिड़े नमूने मुशरफ जे दौर में कोशिशि कई वई, हिन वक़्तु बि काफ़ी कोशिशि कई वई, पर तव्हां 84 असांजा MNA आहिनि, मूंखे हिकिड़ो तव्हां ॾिसो त MNA जो मौक़िफ़ खेल साहब इहो बि रिपोर्ट थियो आहे रिसेंटली त शहबाज शरीफ़ साहब के खुफ़िया मुलाक़ातूं कयूं आहिनि ऐं उहे मुलाक़ातूं नवाज़ शरीफ़ साहब खे पसंदि न आयूं आहिनि ऐं उन ते नवाज़ शरीफ़ साहब कोई रद्द अमल बि शहबाज शरीफ़ ताईं पहुचायो आहे, त तव्हां छा था सम्झो त इहो बार बार इहो रिपोर्ट थींदो रहियो आहे त शहबाज शरीफ़ साहब पंहिंजे पर में खुफ़िया मुलाक़ातूं करे थो ऐं जेके नवाज़ शरीफ़ साहब खे पसंदि नथियूं अचनि? गौर ॾिसो, शहबाज शरीफ़ साहब 2 ॾींहं पहिरीं नेब जी हिरासत में हो, पोइ हाणे जुडिशल रिमांड ते मौजूदु आहे। पाकिस्तान जो गवर्नमेंट जे तरफ़ां गवर्नमेंट जे हल्कनि मां इहा ॻाल्हि अचे थी त शहबाज शरीफ़ खुफ़िया मुलाक़ातूं करे थो। छा पाकिस्तान जो जुडिशनरी सिस्टम या नेब एॾो जेके कल्ह ताईं अॼु ताईं जेको हुकूमत वज़ीर आज़म हिदायत ते सारो इंतक़ाम करे पई, जेको नेब न्याज़ी गठजोड़ आहे, उन में मुमकिन आहे नेब जे हिरासत में मौजूदु जे अपोज़िशन लीडर ऐं उहो खुफ़िया मुलाक़ातूं करे ऐं इमरान ख़ान उन ते ख़ामोश हुजे। आउं सम्झां थो बेअक़ली, नालाइकी ऐं नाअहली ऐं जेकी हिननि जी सोच आहे उन जी हिननि जी रिट माना हुकूमत जी न आहे जो इन क़िस्म जूं अहिड़ियूं ॻाल्हियूं कनि था या अहिड़ी क़िस्म जी प्रोपेगेंडा कनि था। इन में को बि ॾिसो, इहा मां चवंदुमि 30 सालनि खां ख़्वाहिश, अगरि शहबाज शरीफ़ साहब खे मतिलबु वज़ीर आज़म थियणो, हुनखे कई भेरा ऑफर थी चुकियूं आहिनि, हींअर बि अॼु बि चाहे शहबाज शरीफ़ थी सघियो थिए, पर हुन पंहिंजी पार्टी सां, पंहिंजे क़ाइद सां, पंहिंजे वॾे भाउ सां वफ़ादारी हमेशह कई आहे, उहो कंदो आयो आहे ऐं कंदो रहंदो। पार्टी शहबाज शरीफ़ असांजो सदर आहे, असांखे इतफ़ाक़ आहे, असांखे हुन ते असांखे एतमाद आहे, हुनजे तरफ़ां जेको शहबाज शरीफ़ जेतिरे हद ताईं अॼु क़ुर्बानियूं ॾे, हुनजो पुटु तव्हां ॾिसो अपोज़िशन लीडर आहे, हमज़ा शहबाज साहब पार्टी जो लीडर आहे, उहो 16 महीननि खां जेल में आहे, शहबाज शरीफ़ साहब जेल में आहे, हुनजे न्याणी ते मतिलबु केसिस कया विया आहिनि, हुनजी घरवारी ते केसिस कया विया आहिनि। नवाज़ शरीफ़ खां पोइ शहबाज शरीफ़ वॾो विक्टिम आहे ऐं ख़ुसूसन वज़ीर आज़म जी जेको इंतक़ाम आहे, जेको सियासी अना आहे, उहो शरीफ़ फैमिली सां गॾु शहबाज शरीफ़ वॾो टारगेट हो, अपोज़िशन लीडर, ऐं उनखां पोइ ॿिया असांजा सीनियर लीडर तव्हां ॾिसो त हुन अताब जो शिकार आहिनि। त अहिड़ी क़िस्म जी का ॻाल्हि कोन्हे। हीअ अगरि का खुफ़िया मुलाक़ात थिए थी, तव्हां पाण सम्झो था इमरान ख़ान साहब इहा ॻाल्हि मंज़र ते न आणे, त अहिड़े क़िस्म जो मुमकिन ई न आहे इहो। छा इदारा मतिलबु केरु खुफ़िया मुलाक़ातूं करे सघंदा? उन्हनि जा नाला हिननि खे ज़ाहिर करणु खपनि त हीअ खुफ़िया नामालूम माण्हू केरु आहिनि जेके शहबाज, इहो हुकूमत जो कमु आहे। हुकूमत अगरि इल्ज़ाम हणे थी त हुकूमत इहो साबित बि। ठीकु आहे, खीलदास कोहिस्तानी साहब, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन, हिते वठूं था मुख़्तसर ब्रेक बैदि कंहिं ॿिए नए महिमान सां गॾु हाज़िर थींदासूं। असां सां गॾु रहिजो। नाज़रीन, वेलकम बैक। नाज़रीन, हिन वक़्तु स्टूडियो में असांखे जॉइन कयो आहे अहमद जवाद साहब, जेको पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो इंफॉर्मेशन सेक्रेटरी आहे ऐं पार्टी अॻुवान आहे। अस्सलाम वालेकुम अहमद जवाद साहब। जी वालेकुम अस्सलाम। सर, ये बताएं कि इस वक्त अपोजिशन बहुत सरगर्म नज़र आ रही है, ना सिर्फ रास्तों पे बल्कि ऐवान में भी। आज कौमी असम्बली का इजलास हुकूमत कोरम भी पूरा न कर सकी, और ये कोरम पूरा न करने वाली जो रवायत है, ये बार बार हमें हर इजलास में नज़र आ रही है। आप क्या समझते हैं कि जब इस पोजीशन में जब अपोजिशन एक प्रेशर डेवलप कर रही है रास्तों पे और बाहर, तो ऐवान में हुकूमत की इस तरह की अगर कोरम भी वो पूरा न कर सकेंगे तो तासुर कुछ अच्छा नहीं जाता? देखें गौहर साहब, हमें पहले तो ये इस चीज़ को एक्सेप्ट कर लेना चाहिए कि अपोजिशन अब अपने सर्वाइवल की जंग लड़ रही है, और उस सर्वाइवल के लिए उन्होंने जो एक आखिरी हद तक जो जाना होता है उस किस्म के स्ट्रेटजी जो है अपना ली है, जिसमें पार्लियामेंट में वो आपको अब नज़र नहीं आएंगे, कम ही नज़र आएंगे। अगर आएंगे भी तो वो पार्लियामेंट का जो एक डेकोरम होता है या पार्लियामेंट के अंदर जो है उसको भी केओस में ही टर्न करेंगे। कराची का जो वाक़या हुआ है, मैं ये समझता हूँ कि इस वाक़ये के बाद जो है ये बड़ा एक डिफाइनिंग मोमेंट है पीडीएम के लिए भी, हुकूमत के लिए भी और इस्टेब्लिशमेंट के लिए भी। तो इसमें अब जो सूरत हाल नज़र आ रही है वो ऐसा महसूस हो रहा है
کہ پاکستان پیپلز پارٹی نے جو ایک انیشیل رسپانس دیا تھا جو کہ بڑا اسٹریٹ اور ڈائریکٹ ایلیگیشن تھی اسٹیبلشمنٹ کے اوپر، اور لیکن اب آپ دیکھیں تو ایسا محسوس ہو رہا ہے جیسے وہ انکوائری کے پیچھے چھپنے کی کوشش کر رہے ہیں۔ اب ان کے سٹانس میں وہ گرمی آپ کو نہیں نظر آتی، اور اب وہ 30 دن کی انہوں نے ایک انکوائری، آئی ڈونٹ نو اس میں 30 دن کس لیے چاہیے، کیونکہ اس میں تو بڑی سمپل سی انکوائری ہے، اگر واقعی اس میں جو ایلیگیشنز انہوں نے لگائے ہیں اگر وہ صحیح ہیں تو۔ اور دوسری طرف اگر آپ پی ایم ایل این کی طرف دیکھیں تو ان کے لیے بھی جو انہوں نے نیکسٹ ڈے جو ریئیکشن دیا تھا وہ اب انہوں نے اس کو ڈائیورٹ کر دیا ہے ٹورڈز پرائم منسٹر کی طرف، حالانکہ ان کی ڈیمانڈ جو ہے وہ پروونشل گورنمنٹ سے ہی رہنی چاہیے تھی، کیونکہ پروونشل گورنمنٹ کا دائرہ کار تھا۔ اور تو اس لیے یہ اب میں یہ سمجھتا ہوں کہ اپوزیشن جو ہے جو انہوں نے قدم اٹھا لیا، اصل میں جو واقعہ پیش آیا، جس طرح مطلب آئی جی صاحب کا بیان یہ تھا، جس طرح ان کے گھر پہ فورسز گئی، تو اس وقت تو صورتحال ایسی بن گئی تھی کہ سی ایم صاحب کو بھی وہ ایکٹیو ہونا تھا یا بلاول کو بھی کوئی ورژن دینا تھا، مطلب کوئی عام بات نہیں رہ گئی تھی کہ جیسے روٹین میں چیزیں ہوتی ہیں سندھ گورنمنٹ ٹیکل کرے۔ اس وقت نظر یہ آ رہا تھا کہ بالکل ہی سندھ گورنمنٹ بے بس ہے یا کوئی پارٹی بے بس ہے، کہ صورتحال ایسی بن۔ آپ کیا سمجھتے ہیں کہ وہ نیچرلی ایسا آپ کو لگ رہا تھا، یا جس طرح آپ کے وزراء پی ٹی آئی کے کہہ رہے ہیں کہ تو وہ ایک بڑی ایک پری پلانڈ تھا اور وہ بلاول ہاؤس سے وہ بات نکلی تھی؟ دیکھیں میں یہ اسیسمنٹ تو نہیں دے سکتا کہ یہ پری پلان تھا یا نہیں تھا، لیکن جو اپیرنٹلی آپ کو نظر آ رہا ہے کہ پاکستان پیپلز پارٹی نے جو بیانیہ اپنا اگلے دن جاری کیا تھا، یا پی ایم ایل این نے اگلے دن جو جاری کیا تھا، وہ بڑا اگریسو بیانیہ تھا۔ لیکن اب اگر آپ دونوں کو دیکھیں تو ایک جو پیپلز پارٹی ہے وہ تو انکوائری کے پیچھے جا کے چھپ گئی ہے۔ اب آپ ٹاک شوز میں ان کے نمائندوں سے بات کریں تو وہ آپ کو اس کے اوپر کوئی خاطر خواہ اب جواب نہیں دیتے، وہ کہتے ہیں جی انکوائری آئے گی تو ہم دیکھیں گے۔ تو ویسے پاکستان میں جو چیز انکوائری میں چلی جاتی ہے اس کا تو ویسے ہی مستقبل آپ کو پتہ ہے کہ وہ کم ہی ہوتا ہے۔ دوسری طرف پی ایم ایل این ہے کہ جن کو غالباً اس بات کا احساس ہو گیا ہے کہ ادھر سے تو کچھ نہیں نکلنا اب، اور اب انہوں نے کہا کہ جو ہم نے انیشیل بیانیہ جو کہ اسٹیبلشمنٹ کے خلاف بنایا تھا اس کو ڈائیورٹ کر کے فیڈرل گورنمنٹ کی طرف کوشش کر رہے ہیں۔ تو دونوں جو ہیں جس چیلنج کا انہیں سامنا ہوا تھا وہ دونوں اس چیلنج سے اب بھاگ رہے ہیں، پیپلز پارٹی بھی بھاگ رہی ہے، پی ایم ایل این بھی بھاگ رہی ہے۔ تو یہ ایک میں سمجھتا ہوں کہ پی ڈی ایم کے لیے جو ہے یہ ایک دھچکا ثابت ہوگا آنے والے دنوں میں، اور اس سے مسٹرسٹ بھی پیدا ہوگا پی ایم ایل این اور پیپلز پارٹی کے درمیان، کیونکہ پیپلز پارٹی کو اگر یہ محسوس ہوا پی ایم ایل این کو کہ پیپلز پارٹی نے اس انکوائری کی آڑ میں کوئی افہام و تفہیم کر لی ہے، تو وہ پھر پی ڈی ایم کی جو یونٹی ہے یا ان کا جو ایک جوائنٹ سٹانس ہے اس کے اوپر بھی آئی تھنک اس کا افیکٹ ہوگا۔ تو مجھے یہ جو صورتحال ہے یہ پی ڈی ایم کے لیے کے پوائنٹ آف ویو سے ان کے لیے کوئی اچھی صورتحال نہیں ہے، اور وہ جتنا مرضی زور لگا لیں اس کو پرائم منسٹر کی طرف ڈائیورٹ کرنا یا فیڈرل گورنمنٹ کی طرف، آئی تھنک اٹ ڈز ناٹ میک سینس، اس کی کوئی بات بنتی نہیں ہے۔ ایک صوبائی حکومت کا معاملہ ہے اور وہ ایکسیپٹ کر چکی ہے اس کی اونرشپ کو کہ جی ہم اس کے اوپر انکوائری کریں گے، تو انکوائری کے بعد ہی اگر کوئی فیڈرل سے ریلیٹڈ ہے تو بتائیں، پیپلز پارٹی بتائے کہ جی یہ جو حصہ ہے اس انکوائری کا اس کا تعلق فیڈرل کے ساتھ ہے۔ تو اگر ایسی کوئی چیز نہیں ہے تو پرائم منسٹر کیوں اس کے اوپر ریئیکٹ کرے، پرائم منسٹر کیوں اس کے اوپر اپنا رسپانس دیں؟ اچھا، آپ کا کہنا ہے کہ پاکستان پیپلز پارٹی یا سندھ گورنمنٹ خاموش ہو گئی ہے انکوائری کے بعد، تو جو وفاقی وزراء ہیں، پی ایم صاحب تو اتنا اس پہ بولے نہیں ہیں، تو فواد چودھری صاحب کا بیان آیا ایک تو دوسرے وزراء کا، تو ظاہر اوپینین جو وفاقی کابینہ کے ممبرز اوپینین دے رہے ہیں، تو کیا سمجھتے ہیں کہ یہ پولیٹیکل پوائنٹ اسکورنگ دونوں فریقین سے ہو رہی ہے کہ انکوائری آنے سے پہلے ظاہر پیپلز پارٹی نے بھی بات کی، نون لیگ بھی بات کر دی، اور تڑکا فواد چودھری صاحب نے بھی لگا دیا؟ اچھا دیکھیں، پولیٹیکل پوائنٹ اسکورنگ اگر حکومت اور اپوزیشن جو ہیں آمنے سامنے کھڑے ہو جائیں تو اس میں تو پھر وہی والی صورتحال ہوتی ہے نا کہ ایک دوسرے پہ گول کر رہے ہیں آپ نے، تو وہ تو ایک نیچرل سی بات ہے۔
جہاں تک فیڈرل کیبنٹ کا تعلق ہے، فیڈرل کیبنٹ کا جو کی طرف سے نمائندوں نے یا ایون پروونشل لیڈرشپ جو ہے پاکستان تحریک انصاف کی، ان کا مین جو سٹانس تھا وہ تو قائد اعظم کے مزار کی بے حرمتی کے اوپر تھا، اور اس کے اوپر ہی احتجاج کیا گیا تھا. صوبائی لیڈرشپ نے بھی ایف آئی آر اسی کی بنیاد کے اوپر رکھی. باقی ان کے ساتھ کیا ہوا وہ اچھا، حلیم عادل جی. شیخ جو ایف آئی آر کٹوانے گئے تھے، آپ نے ان کی ویڈیو دیکھی ہے، وہ کہہ رہا ہے جا کے تھانے میں، اس سے پہلے بھی ان کی اس طرح کی سین ہوئے ہیں کہ آپ کو ایف آئی آر کاٹنی پڑے گی. ٹھیک ہے، تو ویسے ہی پی ٹی آئی کہتی ہے کہ پولیس پہ آپ فورس نہ کریں، اور وہ جا کے آپ کے رہنما ادھر کہتے ہیں آپ کو ایف آئی آر کاٹنی پڑے گی. پولیس خاص طور پہ پولیٹیکل پارٹیز جو ہیں، آپ کسی بھی کانسٹیچوئنسی میں چلے جائیں، اگر کوئی پبلک سینٹیمنٹ سے ریلیٹڈ کوئی ایف آئی آر ہے تو وہ ظاہر ہے ایک پارٹی جو ہے وہ ایک انڈیویجول نہیں ہوتا، وہاں کی پارٹی کے جو ورکرز ہوتے ہیں وہ جاتے ہیں اور وہ اپنا زور لگانے کی کوشش کرتے ہیں. لیگل پروسیس پھر کدھر گیا؟ اگر پی ٹی آئی کے پاس بھی نہ ہو تو پھر باقی وائلیٹ نہیں کیا انہوں نے. اپنا جو اس کے حوالے سے جو زور اپنا لگانا ہوتا ہے کہ ایف آئی آر کٹنی چاہیے، اور ایف آئی آر ویسے کیوں نہ کٹتی کہ اگر ایس او پی جو ہے، جو قانون ہے قائد اعظم کے مزار کا، آپ اس کی صرف کلازز کو پڑھ لیں تو کیوں نہیں ایف آئی آر کٹنی چاہیے؟ ٹھیک ہے نا. تو پولیس کا تو کام نہیں ہے ایف آئی آر کو روکنا. پولیس نے تو یہ فرسٹ انویسٹیگیشن رپورٹ ہے، جب آپ کے پاس اتنی بنیاد موجود ہو کہ ایک جرم کا ارتکاب ہوا ہے تو پولیس اس کو نہیں روک سکتی، اور اگر وہ روکتی ہے تو پولیس غیر قانونی کام کر رہی ہے. حلیم عادل شیخ وہ نہیں غیر قانونی کام کر رہا، وہ تو اس بات پہ انسسٹ کر رہا ہے کہ میں جو ایف آئی آر کے لیے آیا ہوں یہ قانون کے مطابق ہے. تو پولیس کو تو اس کو درج کرنا تھا، یہ چاہیے تھا اس ایف آئی آر کا، اس کو ریزسٹ نہیں کرنا چاہیے تھا. اچھا، مسلم لیگ نواز کے رہنماؤں کو کہنا ہے کہ وہاں جا کے ایک دہائی دی ہے کیپٹن صاحب نے کہ فاطمہ جناح کے ساتھ کیا ہوا، ملک کے حالات کیا ہیں، عوام کے ساتھ کیا ہو رہا ہے، تو وہ جذباتی انداز میں وہ ظاہر قائد کے ساتھ وہ گفتگو فرما رہے تھے. تو آپ کیا سمجھتے ہیں کہ وہ ایسے جذبات وہاں اگر شیئر کرنا کوئی زیادہ ہی تنقید ہو رہی ہے اس پہ؟ دیکھیں، قائد اعظم کے حوالے سے ہماری قوم کا ایک سینٹیمنٹ ہے، اور اس مزار کے حوالے سے ظاہر ہے کہ وہی سینٹیمنٹ آپ دیکھنا چاہتے ہیں کہ وہاں پہ ایک ادب، وہاں پہ ایک احترام ہونا چاہیے. اگر پولیٹیکل ڈفرینسز جو ہیں یا پولیٹیکل جو چپکلش ہوتی ہے، ایک سیاسی چپکلش جو ہے، اس کو ہم اگر قائد اعظم کے مزار پہ جا کے شروع کر دیں گے تو میرا خیال ہے کہ ایک ایسی روایت پڑ جائے گی کہ وہاں پہ جس کو بھی کسی سے شکایت ہوگی، پروونشل گورنمنٹ سے، فیڈرل گورنمنٹ سے، اسٹیبلشمنٹ سے، قانون سے، پولیس سے، تو وہ تو پھر قائد اعظم کے مزار پہ پہنچ کے وہیں پہ جا کے قائد اعظم کو مخاطب کر کے گئے گا، دیکھیں جی یہ کیا ہو رہا ہے یہاں پہ، نعرے بازی شروع کر دے گا. تو یہ تو ایک ہم یہ تو نہیں چاہیں گے، ہم دھرنا دینا ہے آپ جدھر مرضی جا کے دیں. سسٹم سے مایوسی کی انتہا بھی نہیں ہے، کیونکہ خان صاحب بھی آ کے اسٹیج پہ آ کے اس طرح کی گفتگو فرماتے تھے پارلیمنٹ کے سامنے، پھر پی ٹی وی پہ بھی کارکنان چلے جاتے تھے، وہ کہتے کہ حالات ایسے ہیں، صورتحال ایسی ہے، ہم جائیں تو کہاں جائیں. تو کیا سمجھتے ہیں کہ مایوسی کی جب انتہا آ جاتی ہے تو اس طرح کی چیزیں ہوتی ہیں؟ دیکھیں، میں تو یہ کہتا ہوں کہ پاکستان تحریک انصاف نے 2014-15 میں جو دھرنا دیا تھا، جو پروٹیسٹ تھا ان کا، وہ ان کا جمہوری حق تھا، بالکل اسی طرح سے جس طرح کہ مولانا فضل الرحمان جو ہیں وہ ایک لانگ مارچ لے کے آئے اور انہوں نے اسلام آباد میں دھرنا دیا، اور اس کو پی ٹی آئی کی حکومت نے بالکل ریزسٹ نہیں کیا. اگرچہ پی ٹی آئی کے دھرنے کو اس وقت کافی ریزسٹ کیا گیا تھا، اور پی ٹی وی حملہ کیس تو بنا دیا گیا، لیکن وہ صورتحال تھی کہ جہاں پہ پبلک کے اوپر ٹیئر گیس فائر کی جا رہی تھی، اور ایک پبلک کا جو ایک اینگر تھا اس میں پولیس کے خلاف ایک پورا وہاں پہ جو سین کریٹ ہوا تھا، اور ان حالات میں وہ ہوا. تو اب اگر پی ڈی ایم کر رہی ہے تو میں اس کو بھی کہتا ہوں یہ ان کا جمہوری حق ہے، کریں، جتنی تحریک چلانا چاہتے ہیں، جتنے جلسے کرنا چاہتے ہیں، لیکن اس کے ساتھ ساتھ یہ بھی تو نہیں ہو سکتا کہ آپ ملک کے اندر جو ہے ایک کیوس کریٹ کر دیں. تو جب آپ مزار قائد کے اوپر جا کے آپ اس کے ارد گرد جو ہے ایک مارکنگ ہوئی ہے گرل کی شکل میں کہ جہاں پہ آپ نے فاتحہ کے لیے جانا ہے تو آپ وہاں پہ رک جاتے ہیں، اس احترام میں آپ اس کو بھی کراس کرتے ہیں، اندر چلے جاتے ہیں، تو یہ تو
وہاں پہ دھکم پیل شروع ہو جائے گی. کل قائد اعظم کے مزار کے اوپر ایک بندہ اندر جائے گا, 100 بندہ اور اندر آ گیا, تو پھر وہ قبر اور وہ مزار جو ہے اس کا احترام کدھر رہ جائے گا؟ ظاہر قائد کی قبر کا احترام تو ہم سب پہ لازم ہے, اور اس پہ ظاہر اتفاق ہے, مختلف ورژن ہے اس حوالے سے. تو یہ بتائیں کہ یہ جو سندھ پولیس کا معاملہ تھا یا کیپٹن صفدر کی جو گرفتاری تھی, اس کے بعد سارا جو سیناریو بنا, تو پی ایم صاحب کیوں خاموش ہے؟ کیونکہ انگلیاں تو وفاق پہ اٹھی تھیں, پی ایم صاحب خاموش ہو گئے. دیکھیں اس میں بنا یہ سوال پوچھا جا رہا ہے آج کل, لیکن دیکھیں آپ ایک واقعہ ہوا کہ جس میں بڑی سنجیدہ اور بڑی سیریس کریٹیکل قسم کی ایلیگیشنز جو ہیں پاکستان کے ایک ادارے پہ لگتی ہیں, 2 ملک کی بڑی جماعتیں جو ہیں وہ اس ادارے پہ لگاتی ہیں, ٹھیک ہے, اور اس کے فوراً بعد تب تو زیادہ ذمہ داری بن جاتی ہے. میں بتاتا ہوں آپ کو, میں وہی ایکسپلین کر رہا ہوں. اور ودن 48 آورز جو ہے سندھ حکومت کہتی ہے کہ جی ہم اس کی انکوائری کریں گے, آرمی چیف کور کمانڈر سے کہتے ہیں کہ اس کی انکوائری کریں, ٹھیک ہے. اب ایک انکوائری کے آنے سے پہلے کیا پرائم منسٹر ایسا کوئی بیان ان کو دینا چاہیے کہ جو یا تو اس کا ٹلٹ جو ہے وہ سندھ حکومت کی طرف ہو یا اس کا ٹلٹ جو ہے وہ اسٹیبلشمنٹ کی طرف ہو, پھر آپ کہیں گے جی کہ باعث ہے, پھر آپ یہ کہیں گے کہ انکوائری پہ ہر موضوع پہ آ جاتی ہے, لیکن مخصوص بات پہ نہ آئے تو مطلب کیا اس میں اس کو ڈر و خوف ہے, کمپرومائز ہے, تعلقات ہیں؟ نہیں دیکھیں ایک تو یہ ہے کہ یہ ایک بڑا غیر معمولی, میں اس کو غیر معمولی اس لیے کہہ رہا ہوں کہ اس میں دیکھیں ویسے تو پولیٹیکل ڈیفرنسز جو ہیں پارلیمنٹ کے اندر باہر خان صاحب ڈرتے تو نہیں, سب کچھ چلتا ہے نا, خان صاحب بھی بالکل کھل کے بات کرتے ہیں اپوزیشن کے بارے میں, لیکن یہ جو واقعہ تھا اس کے اندر جو سینسٹیوٹی تھی وہ ہم نے پاکستان کی ہسٹری میں کوئی کم ہی ہم نے اس قسم کی کوئی وٹنس کی ہے کہ جس میں 2 پولیٹیکل پارٹی انہوں نے کہا جی ہماری سندھ پولیس کا آئی جی اغوا ہو گیا, ٹھیک ہے نا. یہ کوئی معمولی بات نہیں ہے, اس کی ہسٹری میں آپ کو ایگزامپل نہیں ملتی کہ وہ آئی جی جو ہے اس کو ایک سیکٹر کمانڈر اٹھا کے لے گیا. یہ تھے نا الزامات. اب ان الزامات کے بارے میں جب تک تحقیق نہ ہو جائے کہ یہ درست ہیں یا غلط ہیں, اس کے بعد ہی کوئی پرائم منسٹر اپنا پوائنٹ آف ویو دے سکتے ہیں. تو اتنے اس قسم کے معاملات میں اگر آئی جی کا کہا بھی جائے اغوا ہونا, یا آئی جی کہے تو اغوا کی کوشش کی گئی ہے, تو خود یہ وفاق سے بھی ریلیٹ کرتا ہے یہ چیز آئی جی, کیونکہ ظاہر ہے آئی جی دیکھیں 18ویں ترمیم کے بعد اس کی اونرشپ, اس کی ذمہ داری وہ صوبائی حکومت, چیف سیکریٹری اور آئی جی کا یہ ان کا کام ہے. ہم اس کو دیکھیں, میں جیسے آپ کو میں نے پہلے بھی بتایا تھا کہ اپوزیشن کو اب جب اپنا انیشل بیانیہ دینے کے بعد اب اس میں کوئی نظر نہیں آ رہا کہ یہ ہم اس میں کیا گین کر سکیں گے, اب وہ اس کو رخ جو ہے وہ اس طرف موڑنا چاہتے ہیں کہ پرائم منسٹر کو ذمہ دار ٹھہرایا جائے, پرائم منسٹر کی خاموشی کو ذمہ دار ٹھہرایا جائے. حالانکہ یہ ایک صوبائی معاملہ ہے, صوبائی حکومت کمٹ کر چکی ہوئی ہے اس کی اونرشپ جو ہے. انکوائری جب آپ کہتے ہیں تو اس کا مطلب ہے آپ اون کر لیتے ہیں. آرمی چیف نے بھی اس کی اونرشپ ایکسیپٹ کر لی ہے کیونکہ الزامات جو تھے وہ آرمی کی طرف پوائنٹ آؤٹ ہو رہے تھے, اور انہوں نے اور کسی کو نہیں کہا, انہوں نے اپنے کور کمانڈر کو کہا ہے کہ آپ اس کی تحقیقات کر کے دیں. تو دونوں اپنی اپنی تحقیقات کر رہے ہیں, 2 ادارے, صوبائی حکومت اور ملٹری اسٹیبلشمنٹ, یہاں سے الزامات ان پہ لگے گئے ہیں. اب اس میں کیا رول ان کا تھا کیا نہیں تھا, اس میں پرائم منسٹر کو بالکل پارٹی نہیں بننا چاہیے. پرائم منسٹر جب تحقیقات کی رپورٹ آ جائے گی, ظاہر ہے جو آرمی کرے گی وہ بھی آ جائے گی, صوبائی کرے گی وہ بھی آ جائے گی, وہ انکوائری مجھے امید ہے کہ وہ عوام کو بھی دکھائی جائے گی. یہ نہیں ہوگا کہ پچھلی انکوائریز کی طرح اس کا بھی کوئی پتہ نہیں چلے گا. تو یہ امید کرتے ہیں کہ وہ انکوائری رپورٹ آ جائے تو اس کی ریکمنڈیشنز بھی ہوں گی نا, اس میں اگر فیڈرل کا کوئی رول ہے تو اس پہ بھی بات ہو سکتی ہے. ٹھیک ہے احمد جواد صاحب, شکریہ آپ نے ٹائم دیا. ناظرین ہی شو تا ڈٹھو ایندڑ راجدھانی ٹائم میں کہ نئے موضوع سے گڈ حاضر تھینداسوں. پنहिंजे मेज़बान गौर गांगरो खे इजाज़त ॾींदा. अल्लाह हाफ़िज़.